होरमारिन जोहार अरा ओलग्गी। एन फिर ओन्टा वीडियो ले बरआदन, इय्या एन उइकर अदन ऑनलाइन कुँड़ुख़ क्लास ही पत्त नू, इय्या अक्कुन कंपटीशन गही भी मल्ला, कंपटीशन ही संगे संगे क्लास गही भी रई होले। जैसे competition class plus class wise, जैसे 9th, 10th, inter, BA, MA, MA तक ही, ठीक, ईद क्लास वाइज रओ, सेमेस्टर वाइज रओ। इदी ख़ोख़ा रओ फिर, इदी ख़ोख़ा मला, इदी संगेम रओ और JSSC competition class, CGL, JTET, excise constable, Jharkhand municipal backlog, जे वैकेंसी बरचकी रई, अबड़ा गही पत्त नू भी रई। तो नेखा एकासे बेसे क्लास होना रई, अन्ने होआ ओंगदर। क्लास नेका होना रई, अबड़र क्लास आबो। नेका कंपटीशन गही तैयारी नना रई, अबड़र कंपटीशन के लिए मनो कालो, अरा ईद मनो ऑनलाइन क्लास मनो, जूम मीटिंग नू मनो, जे एंग्है क्लास अक्कुन हूँ चलरते रई, अक्कुन जो करम करम नू बंद रहचा, अक्कुन फिर ते स्टार्ट ननालदन एन। अगर नेकालम क्लास ज्वाइन नन्ना रई तो बआ ओंगदर, कॉल नना ओंगदर, वीडियो लास्ट गूटी एरके नंबर गुट्ठी चिचका रई, आ नंबर नू नीम कॉल नना ओंगदर, एंग्है तुरु कत्था नना ओंगदर कि एन्देर गही तैयारी नन्ना रई। इदी संगे संगे PDF भी ख़क्खरओ। अच्छा, अदिन ती पहले एरदत होले ओन्टा गनिया ही पत्त नू एरदत, गनिया एन्दरन बअनर, जो थोड़ा सा ग्रामर भी एरदत इखला, तो गनिया मतलब वचन। एकदा ती गन अख़तारई अदिन गनिया बअनर। ठीक रई, एकदा ती गन मतलब संख्या अख़तारई। गनिया गही एंड़ गोटंग काया मनी, काया, डाड़ा, एन्ने एन्दराम मेना ओंगी, तो काया इसन बाचकर तो ओन्द गनिया और बग्गे गनिया। गनिया गही एंड़ गोटंग डाड़ा बआ, काया बआ, ओन्द गनिया अरा बग्गे गनिया। ओन्द गनिया एन्दरन बअनर अदिन एरदत होले। एका पिंजका बक ती ओन्टा अख़तारई, ओन्द मतलब ओन्टा। बग्गे एन्दरा हूँ मल्ला इय्या, आ बग्गे ताम झाम नन्ना एन्दरा रई कि एका पिंजका बक ती ओन्टा अख़तारई, अदिन ओन्द गनिया बअनर। एकासे का मन्न, मन्न बाचका ती ओन्टा, ओय, जोंख़स, आलस, कुक्कोय। मतलब ओन्टा अख़तारआ लगी इबड़ा तुरु। अन्नेम रई बग्गे गनिया। बग्गे गनिया एन्दरन बअनर, एका पिंजका बक ती ओन्टा ती बग्गे अख़तारई, मतलब एक से अधिक जाना जाता है। तो एका पिंजका बक ती ओन्टा ती बग्गे अख़तारई अदिन बग्गे गनिया बअनर। एकासे का एरोत नाम आगे, इदी गही उदाहरण एरदत इखला। कुक्कोर, अगर कुक्कोस बाचकर होले ओन्टा, लेकिन कुक्कोर बाचकर होले बग्गे। से जोंख़स, जोंख़स बाचकर होले ओन्द गनिया, और जोंख़र बाचकर होले एन्दर मनो कालो, बग्गे गनिया नू चल कालो। जैसे अड्डो गुट्ठी, अड्डो बओर होले ओन्टा, लेकिन अड्डो गुट्ठी बाचका चिचकर तो बग्गे गनिया। मन्न, मन्न बाचका ती ओन्टा अख़तारआ लगी, लेकिन मन्न गुट्ठी बओर चिओर तो बग्गे अख़तारई। तो एकसन चिचका रओ एड़ा, तो एड़ा मतलब ओन्टा, और एड़ा गुट्ठी रओ होले बग्गे। तो ओन्द गनिया और बग्गे गनिया नू इदिम फरक रई होले। कि इय्या जो के मेन्ता रई, इदी ही उतारा नीम चिके, क्वेश्चन चिआलदन, इद ओन्द गनिया नू बरओ कि बग्गे गनिया नू, बोलोस चींख़ा लगदस। नंबर के अनुसार आंसर चिते कालके। अगला क्वेश्चन रई, जोंख़र ख़ेल डमुआस अड्डा लगनर। ओन्द गनिया नू बरओ कि बग्गे गनिया नू बरओ। अगला क्वेश्चन रई, मन्न गुट्ठी परदा लगी। इदी ही उतारा नीम चिके होरमर। कमेंट सेक्शन नू कमेंट ननर की तेंगके एन्दरा मनो नंबर वाइज। अगला रई चौथा नंबर, आर नलख नना काला लगनर। ओन्द गनिया का बग्गे गनिया। ऑप्शन इसन और हूँ रआ ओंगी, लेकिन एन दुवे गो ऑप्शन चिचकादन, बस दुवे गो ऑप्शन निमा चिचना रई। पचवन रई, बचउर लुड़कुड़िया काला लगनर। ओन्द गनिया का बग्गे गनिया। अन्नेम फिर रई छठा, ख़द्दस मंडी ओना लगदस। ईद एकैया बरओ, ओन्द गनिया नू बरओ का बग्गे गनिया नू बरओ। फिर आगे रई, एन अतख़ा टूड़ा लगदन। इदिन तेंगा, ईद ओन्द गनिया नू बरओ का बग्गे गनिया नू बरओ, कमेंट सेक्शन नू कमेंट नना की जरूर तेंगके। मन्न परदा लगी, नंबर वाइज नना नना तेंगके, एकदा मनो उत्तरा। परता अकय मेच्छा रई, परता अकय मेच्छा रई एका गनिया नू बरओ। बरतियर नला बेचा लगनर, ईद एकैया बरओ, इदिन हूँ तेंगके। तो ईद रहचा होले वीडियो इन्ना ता, जो ग्रामर गही पत्त नू और जो एन्दरा तैयारी नन्ना रई अदी गही पत्त नू। अगर नेकाले बग्गे ती बग्गे अख़ना रई होले फिर कॉन्टैक्ट नंबर चिचका रई, व्हाट्सएप और कॉलिंग दोयो। नंबर रई 7061147894, 7061147894। ई नंबर नू कॉल नना की मेना ओंगदर, चाहे अपना क्लास एकदम ही तैयारी नन्ना रई, अदी गही पत्त नू बआ ओंगदर, तैयारी नना ओंगदर। और क्लास जे चल रई है, जूम मीटिंग नू चल रई है, मतलब ऑनलाइन क्लास होदन। तो कॉल नना दरी मेना ओंगदर, संगे संगे क्लास मनो और PDF भी ख़क्खरो। क्लास आबो भी रहचा और कंपटीशन आबो भी। नेका एन्देर गही तैयारी नन्ना रई, अबड़र अपना अनुसार क्लास होआ ओंगदर, अबड़र गही तैयारी मनो कालो। अन्ने चैनल नू पुना रअदर चैनल शेयर ननके चिके, सब्सक्राइब हूँ ननके चिके, लाइक हूँ ननके चिके, और वीडियो शेयर जरूर ननके, ताकि जो कालर ने बलनर अबड़र गे कम से कम मना ओंगी नीम मल ननोर, काहे कि नीम अख़दर भी होतकन, तो ने बलनर अबड़र तो कम से कम नना ओंगनर क्लास। ठीक रई। औंगे शेयर ननके चिके ताकि अगला आलर भी इदी ही क्लास नना ओंगोर कुँड़ुख़ भाषा गही या कुँड़ुख़ भाषा गही दिम चल रई। ई वीडियो नू इवंदम, तब तक के लिए होरमारिन जमे जमे जोहार।